आयो नन्ना आ कौन है कि आ टिके कहूना ना नन्ना मौन व्रत धारण करिछन्ति ओहो आ शोष नागुच कि नन्ना पानी टिके मड़ेई दियो हाँ तंटी सुखी जाउथब हाँ नन्ना राति रे केते परिश्रम करिथबे ओहो सकाळु आधार भी पड़ी नथब आ तेणु पानी टिके मड़ेई दियो काम चलई दियो आउ जड़े नन्ना भी अच्छी कला धड़ा जोड़ी ओहो कि भाव आयो धड़ा नन्ना आ कौन है टिके कहूना काहे बांडी भितर रखछन काहे काली आसले करे टिके बागर ये कौन हिला बा नन्ना कहउचंती बाखर फाइनल हो गला ओहो खेल ताले एठे जस संगे फाइनल ओ अच्छा नन्ना फाइनल हो गला तो हौ गाँ लोक घर भीतर तुमको कहीं अटक रखिचंती खेल कौन गाँ लोक कहीं करतेले बागर आस्तले मु जाइले आपनरी ताकू से टका काले करथिला तांगरे मते कहले जे तुमको भी बाडाबे तुम पळाओ ए बाड़ा बाड़ी कथा कौन नन्ना कहली बागर आस्तले मु जाइले आपनरी ताकू से टका काले करथिला तांगरे से टका मु देमु से टका करथिला ताकू ना बाडौथिले ए आ नन्ना कौन गला गली कथा भी कहली आ किहो गला गली कौन मते जे धरिके मते कहले तू आइ तमरो बागर हो जिवो तो मन को चेला बागर कथा कोन कि जो लोक कहउचंती घरे गळिथिलो तो ठीक से बोल हाँ मल्लिक ये गला गली हूँ पेरम कहानी हौ भद्रक जिला ग्रामांचल थाना काउपुर पंचायत सिरुपुर गाँव दुई भौणी किए दुई नना पेरम करुले ओ दुई नना को दुई नानी बढ़िया आ गाँव रे पड़िशा घरे बागर होउतला कम बुचटी दुई भौणी निज निज प्रेमिक मान को आसीबा पई कहिथले आउ दुई प्रेमिक सुजोग पाई बरजात्री सह आसीथले कि मगज आ गहली भितरे आ बरजात्री भी काहू जानिबे आ ये आम लोक नुहे तांको लोक तापरे कला धड़ा नन्ना ओ दुई भौणी सह राति बितेई चले कि भाव ए नन्ना से गला गली कथा कहउचंती आ गोटे खुशी हेले खुशी रे पानी फटका पड़ीगला हाँ